उर्वशी, उर्वशी, टेक it easy Urvashi. एक उर्वशी हमर बॉलीवुड म, अउ एक उर्वशी हमर छॉलीवुड म। दोनों म अंतर का हे बताओं? ओकर जवानी म दिमाग ह सठिया गे हे, अउ एकर हाँ, बल्लू ला फिर से रिप्रेजेंट करे के मतलब ये रहिसे कि बल्लू अभी भी दबा सकता है। वो गाना चाहे वो 5 साल, 10 साल, 15 साल पुराना हो, लेकिन बल्लू हमेशा दबा सकता है। थोड़ा अच्छा से, थोड़ा अच्छा से एक्सप्लेन करना उर्वशी आंटी, कहाँ कहाँ मेर दबा रहिस तेला। मैं तो एक जगह जानत हँव, जे जगह दबा रहिस हे। गाना के बात करत हँव। एक ठा दबा बल्लू एकर गाना आय रहिस, ओइच में दबा रहिस हे। अउ जब हमर बल्लू भैया दबाना छोड़ दिस हे, त पार्टी बदल ले हे। हमारी जो छत्तीसगढ़ की कला और संस्कृति है, साथ ही साथ छोटे छोटे बच्चे जो सोशल मीडिया के माध्यम से मोबाइल पर देख रहे हैं, जैसे माँ बाप अकेले हैं तो बच्चे को मोबाइल पकड़ा देते हैं, तो ऐसे अश्लीलता भरा गाना जो बन रहा है, उससे हमारी संस्कृति को गलत प्रभाव पड़ रही है और इनको रोकना बहुत जरूरी है। पहली तो एला बैन करना चाहिए हमर छत्तीसगढ़ में। अभी कुछ देर पहली अत्ते अत्ते बढ़िया वर्ड गोठिया हे, ओह नो हे अश्लील। पहली तो अपन खुद के ऊपर कार्यवाही करवा, ओकर बाद अश्लील गाना ऊपर कार्यवाही करवाबे। एला खुद पता नहीं कि मैं कति कोति गोठियात हूँ करके। एक घड़ी ओकर कति हो जाही, एक घड़ी एकर कति हो जाही, कब पलट जाही, ये पता नहीं चले। दिमाग सठिया गे हे का आंटी? वो कथे ना कि जब युवा खून रथे तब बहुत ज्यादा जोश रथे, कुछ कर गुजरे के जुनून रथे करके, लेकिन एकर जैसे जैसे जवानी ढलत जाथे, वैसे वैसे एला लगत हे कि मोला छत्तीसगढ़ के लिए कुछ करना है करके, वैसे वैसे एकर जुनून बढ़त जात हे। गिरगिट फेल हे रे भैया एकर सामने। वो कथे ना, इंसान के दो रूप होथे करके, एकर चार पांच ठो रूप हे रे भैया। अगर कछु चीज के विरोध होथे तो ओ जगह जाके खड़ा हो जाही। एला पता नहीं रहे ना कि का चीज के विरोध होथे, का बोलना है, मोला कुछ पता नहीं रहे। हाँ, लेकिन भाई चर्चा में बने रहना है ना। अउ अगर लगही कि जो नेक्स्ट पार्टी है, बाद में पता चलही कि नेक्स्ट पार्टी है, ओकर ज्यादा, मतलब, ओकर ज्यादा सपोर्टर है, ओकर, मतलब, ओकर कति ज्यादा आदमी है करके, तो दूसरा दिन पार्टी बदल लिही रे भैया। पार्टी बदल लिया साला। हाँ, अकेला ऐसे नारी हवय हमर छत्तीसगढ़ में, जेकर कोई पार्टी नहीं है, निर्दलीय, निर्दलीय। कब कति वोट दे के आ जाही, पता नहीं चला रे भैया। अभी तो फिलहाल 22 झन के नाम दे गे हे, 25 झन, 25 कलाकार के नाम दे गे हे। नाम बता दो। नाम तो मैं नहीं देखे हूँ। तो कुछ झन के नाम ला बताओ, जानकारी होही कुछ नहीं, झन के मोला भी जानकारी। जानकारी से एको ठो नाम नहीं, एको ठो नाम नहीं। दिखाओ का। भैया बस वो विरोध करे आहे, काकर खिलाफ विरोध होथे, ओकर से ओला कुछ लेना देना थोड़ी ना है। कैमरा हवय न ओ जगह, हाँ, तो बस कैमरा के सामने आना है, तेकर बर आगे हे बिचारी ह। अभी चार पांच ठा कैमरा ला हमर बल्लू भैया कति लेके जावा ना, कब ओती पहुंच जाही पता भी नहीं चला। एको झन के भी नाम नहीं सुरता नहीं है। एक लाइट दिखाओ जी, लाइट थोड़ा दिखाओ तो लाइट। अरे यार, बिचारी आंटी के उम्र होत जात हे, जानत हे उम्र म दिमाग अउ आँखी दोनों कमजोर होत जात हे, तभो ले उल्टा सीधा सवाल करके ओकर पोल पट्टी खोलत जात हे बिचारी के। होन दो ना फेमस बिचारी ला। लाइट जलत रहिस हे तो भी से ओ ह बेवकूफ लोगन मन ला बनाए के प्रयास करत रहिस हे। साथ में कैमरा ला ला करके सामने में जब टेकाइस त अउ थरथरा गे अउ ओमा बोले लगिस कि मोला लाइट देखाव करके। जब दू-दू झन मोबाइल धरइया मन ह लाइट देखाइन तो भी से ओखर नजर म एको झन के नाम ह नइ दिखत रिहिस हे। फिर बताए बर एती-तेती करे ल धर लिस। उर्वशी साहू ह भी एके थाली के चट्टे-बट्टे अइसे टाइप के हमन ल दिखिस हे। अरे, एक ही थाली के चट्टे-बट्टे नहीं, अभी कुछ देर पहली हमर बल्लू भैया जे थाली में खाइस होही ना, ओही थाली में एहू खा के आइस होही। तहन ल कहिस होही, "जात हँव बल्लू बेटा, महू ल खड़ा होए बर लागही ओती।" लेकिन हाँ बल्लू बेटा, तोर नाम नहीं लों मैं, हाँ। मोला वैसे भी नाम काकरो पता नहीं, काकर खिलाफ एफआईआर होथे, मोला बस जाके खड़ा होना है। काबर कैमरा वैमरा वाला मन आही ना बेटा, माइक वाइक ला चार पांच ठा पकड़े रहिहैं, त थोड़ा रोला जमथे ना। अभी अमलेश नागेश के एक ठो वीडियो आए हे, जबरन के लड़ाई झगड़ा। हमन के साल भर में 50 ठो वीडियो आए हे ते, अउ एकर साल भर में एक ठो वीडियो आए हे ते, सब ला रेल दे हे। भैया, डायरेक्टर, कॉमेडी, एक्टिंग, सब ला तैच करत हस, कुछ काम ला तो हमन बर छोड़ दे, हैं? रोस्टिंग ला तो हमन बर छोड़ दे, हमन के पेट पाट ला देख भैया। चल, वैसे ठीक ही करे, कम से कम हमन ला, हमन के भैया, हमन के सामने में खड़ा होथे, आगे खड़ा होथे करके हमन ला कुछ सपोर्टिंग सिस्टम मिलिस हे। साल भर में जतना भी कंट्रोवर्सी होइस हे, डोली लेके आजा, टीना टप्पर के बीच कंट्रोवर्सी होइस, करण किरण के मया बिना रहे नहीं जाए पिक्चर आए रहिस हे, तेकर कंट्रोवर्सी होइस, सतीश जैन, मोहित साहू के बीच अपन अपन फिल्म ले लेके कंट्रोवर्सी होइस। अउ अभी जो हमर छत्तीसगढ़ में अश्लील गाना ले लेके जो वाद विवाद चलत हे, कंट्रोवर्सी चलत हे, सब ला एक एक ठो वीडियो में लेके पूरा रोस्ट मार दे हे। भैया, कहाँ ले लाथस अत्ता टैलेंट भैया, मानना पड़ही भैया तहूँ ला। एकर बाद फिर से कंट्रोवर्सी चालू हो गए हे सब कोई के बीच। शुरुआत करथन हमर फिल्म निर्माता, छत्तीसगढ़ी फिल्म निर्माता मोहित साहू से। आज तक भी जतना झिन भी ओकर खिलाफ वीडियो बनाए हे, फिर चाहे वो यूट्यूबर हो, फिर चाहे वो व्लॉगर हो, फिर चाहे वो इंस्टाग्राम में हो, फिर चाहे वो फेसबुक में हो, अउ तो अउ जतना झिन भी वो वीडियो मन में जाके अभद्र कमेंट करे हे, अभद्र टिप्पणी करे हे, ऐसे ऐसे करके 5140 आदमी के खिलाफ 50 करोड़ के मानहानि के दावा ठोके जात हे हमर मोहित साहू जी ह। एह पहली बार नहीं होथे असने, ये चीज ला पहली उर्वशी आंटी ह भी करे रहिसे। जतना झिन भी, मतलब, वो डोली लेके आजा पक्ष में गोठियात रहिसे, जतना झिन भी कमेंट करे रहिस न ओकर खिलाफ अभद्र टिप्पणी करे रहिसे, सबके लिस्ट निकाल के वहाँ एफआईआर करे गे रहिसे। मैं मोहित साहू जी से एक सवाल करना चाहत हूँ। अब देखा, तुमन के खिलाफ जेमन वीडियो बनाए हे या फिर वो वीडियो मन में जाके अभद्र कमेंट करे हे, तो ओमन के खिलाफ तुमन जाके 50 करोड़ से अधिक मानहानि के दावा ठोकत हा। तो मैं कहत रहें भैया, जे जे मन अच्छा कमेंट करे हे, तुमन के पक्ष में वीडियो बनाए हे, तो ओमन बर एको 100 करोड़ बजट पेश कर दे रहत हा, त बन जा रहिस कहत रहें भैया। जब ये सब चीज ला लिख के हमर मोहित साहू जी हा अपन फेसबुक आईडी और इंस्टा आईडी में पोस्ट करिस, ओकर बाद हमर जो उर्वशी आंटी हे, उहू जगह कमेंट करे हे। क्या बात कर रहे हैं? कि बिल्कुल भैया, मैं तो पूरा तैयारी कर ले हूँ कि जतना झिन भी हमन फिल्म इंडस्ट्री वाला हवन ना, हमन ला एकजुट होके जतना झिन भी ये यूट्यूबर हवन ना, जेमन फिल्म इंडस्ट्री के खिलाफ बोले हे, तोड़ मरोड़ के पेश करे हे, एमन के खिलाफ एफआईआर करके मानहानि के दावा ठोकना हे। मैं वही हरों जो तीजन बाई के लिए आवाज उठा रहे हैं, शिव कुमार दीपक जी के लिए आवाज उठा रहे हैं, गरीब मन के कलाकार मन के लिए आवाज उठा रहे हैं। आंटी ला ये जगह भी बताए बर पड़त हे कि मैं ये मन के लिए आवाज उठा रहे हैं करके। आंटी बचपन से ही आवाज उठातेच आत हे, लेकिन पहली काबर पता नहीं चलिस कि ये मन के लिए आवाज उठा रहिस करके, काबर के हमन बतैया नहीं रहेन ना भाई यूट्यूबर मन, समझे करो ना यार तुमन। जब से यूट्यूबर मन आए हे, सही बात ला काट काट के अपन यूट्यूब चैनल में डाल डाल के, बढ़ा चढ़ा के अपन जनता मन के सामने अपन यूट्यूब चैनल ला चलाए बर पेश करे हे। आंटी देख, ऐसे ऐसे बात बोले कर जे तोर मुंह में फप जाए। अतका झिन तोला खरी खोटी सुनात हे, तोला का अच्छा लगत होही ये उमर में? खुद जे मन तोर इंटरव्यू ले जात हे, ओइच मन तोला सुना के आज जात हे, अपन चैनल मन में डाले, तेच ला हमन दिखात हन। हमन के अतना बुरा दिन नहीं आ गए हे कि तुमन के जो क्लिप में तेमन ला काट काट के अपन यूट्यूब चैनल में डाल डाल के पैसा कमाबो, ओतना भी पैसा नहीं कमा डारत हन आंटी। सब फिल्म इंडस्ट्री वाला मन ला एकजुट होके जतना झिन भी एमन के खिलाफ वीडियो बनाए हे, ओमन के खिलाफ ये मानहानि के दावा ठोके बर कहत हे। तहाँ पता चलत हे बाद में यूट्यूबर मन ला ज्यादा सपोर्ट मिले लगिस एमन ले, तहाँ ले दल ला बदल के उल्टा फिल्म इंडस्ट्री वाला मन के खिलाफ केस ठोके गे हे। बिल्कुल रिस्क नहीं लेने का। अब बात करथन दूसरा कंट्रोवर्सी, अमलेश नागेश और किशन सेन के बीच के जो कंट्रोवर्सी हे तेकर बारे में। डोली लेके आजा जब पिक्चर आए रहिस हे हमर महेंद्र महेश्वर जी और जो एमन के पूरा टीम हे तेमन के, तब एमन ऐलान करे रहिस हे कि जो एकर कमाई हे, पिक्चर के जो कमाई हे ओकर से हॉस्पिटल बनवाबो करके। काफी सारा वाद विवाद होइस, कंट्रोवर्सी में चलत रहिस हे, अभी भी चलत आत हे कंट्रोवर्सी में ए मूवी ह, और ये जो हॉस्पिटल बनही एमन कहत हे तेकर कंट्रोवर्सी चलतेच आत हे अभी ले। अब ये चीज ला लेके हमर अमलेश नागेश भैया ह अपन वीडियो में कॉमेडी के रूप में पेश करे हे अपन तरफ से। अब एला रोस्ट भी कहिहा तभो ठीक हे, अब कॉमेडी भी कहिहा तभो ठीक हे। मोला तो कॉमेडी लगिस भाई, जहां तक मैं देखे हों। एमा कहीं भी एमन के जात धर्म ला लेके या फिर बाबा साहेब ला लेके कहीं भी मतलब अभद्र टिप्पणी नहीं किए गए हे। जहां तक मैं किशन सेन ला जानत आत हां, अभी तक कोई भी अगर एमन के खिलाफ वीडियो बनाइस या फिर एमन ला रोस्ट करिस या फिर कछु भी कॉमेडी वगैरह करके एमन ला अपन वीडियो में लिस, तहले एमन समाज ला ही बीच में लाथे। काबर के जानत हे भाई, ऐसे तो हमन करा लड़े के कोई आधार नहीं हे। बाबा साहेब ला बीच में, समाज ला बीच में लाबो, त एक ठा लड़े के आधार हो जाही। डोली लेके आजा जब एमन के मूवी आ रहिस हे, तब मैं ओमन के पक्ष में भी वीडियो बना रहे एक ठा, जब एमन के पोस्टर वार चलत रहिस तब, और ओकर बाद मूवी ला रोस्ट भी कर रहे हैं। तब जब एमन के पोस्टर वार चलत रहिस हे, जब एमन के पक्ष में मैं वीडियो बना रहे, तब एमन मोर कोई तारीफ नहीं कर रहिस हे, लेकिन जब एमन के मूवी ला रोस्ट करें, त समाज ला बीच में ले आइस कि तैं अगर मूवी ला रोस्ट करत हस, त मतलब बाबा साहेब ला गाली देत हस। अरे भैया, मैं वीडियो में कोई जगह भी ना समाज के बारे में कुछ बोले रहे, ना बाबा साहेब के बारे में कुछ बोले रहे। जतना झिन भी यूट्यूबर मन एमन के खिलाफ वीडियो बनाथे, एमन के खिलाफ नहीं, मतलब एमन ला लेके वीडियो बनाथे, ओमा भले ही मतलब बाबा साहेब के बारे में कुछ नहीं रही, समाज के बारे में कुछ नहीं रही, तभो ले जबरन समाज ला बीच में लाके लड़ाई झगड़ा करवाना एमन के पहली ले आदत हे। भैया, जब गंदा गंदा गाना बनात हा, तब तो बाबा साहेब ला आँच भी नहीं पड़त होही। ओई मुंह में बाबा साहेब के गुणगान करत हा, ओई मुंह में गंदा गंदा गाना गात हा। जे कोई ला भी देख, अगर कोई भी रोस्ट कर देथे या फिर कॉमेडी भी कर देथे वीडियो में, तहाँ ले जो कोई भी ला देख, कोई भी एमन ला अगर रोस्ट कर देथे, कोई भी अगर कॉमेडी भी कर देथे वीडियो में, तहाँ ले जहाँ कहीं भी मिले इसको उठा लो, बाबा साहेब को बीच में लाके, समाज को बीच में लाके लड़ाई झगड़ा करवाओ, या फिर कोर्ट कचहरी करो, या फिर एफआईआर करो, मानहानि के दावा ठोको। साला असना हमर छत्तीसगढ़ में होथे। बाहर में देखा, मोदी के ऊपर अतना अतना साला ट्वीट पड़े हे, गंदा गंदा गाली पड़े हे। मोदी तक ला नहीं छोड़त हे इंसान मन। हमन कोई ला भी छोटे मोटे इंसान ला रोस्ट कर देथन, तहन सीधा मानहानि, मानहानि, मान। यार बस आज के लिए इतना ही। तड़फड़ कांदा ला धर, आगे ले, पीछे ले, ऊपर ले, नीचे ले, सब कति ले धर। ओला फॉलो कर सकत हो तुमन। आज के लिए इतना ही। वीडियो पसंद हो तो लाइक करो, नहीं पसंद हो तो तब लाइक करो। काबर डिसलाइक के बटन कल तक छुट्टी में चले। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन कभी फॉलो करना। मिलथन अगले वीडियो में।